हेलो, कोई करे री है? कीकर? मारो बाबूड़ो कीकर है? अरे ठीक हूँ, कोई कोई, हेंग दन थारो बाबूड़ो रोवतो ही रेवे, वने राखूं, बीजो तम कोई करूँ मैं। ए सोरा रम्या, अठी आ। वाह, रखूं भाई, हेलो पड़ी री है। हाँ भाई, कोई भी बोल। हाँ, तो पहला यूं बता, तू अतरे होसे कीकर आज, कोई? यूं से भाई, कोई नी वियो। अरे बेटा जी, मने हेंग ठा पड़े है, तू कीकर हंसे, हैं? थारी वींदणी वातो करने, बेटो मुळके ने हंसे ने, हैं? वींदणी ने लावणी कोनी? अरे हाँ, हाँ भाई, वींदणी ने तो लावणी से नी, तने तो ठा ई से हमें तो के होळी आई, तो लावो कोनी टेम माथे घरे। हाँ बेटा, मूं ई ओईस केवू री हूँ, होळी आई, वींदणी ने लावो, आपरा पोता ने घरे लावो, हैं? तो होळी माथे खर्चो करो, थारी पगार आई वे तो मने भी दीजे, होळी माथे खर्चो करनो पड़े। हाँ भाई, पगार तो मैं दे दूँ। हाँ भाई, के नी पापा ने, कदी जाई लेवा ने? उबो रे, लेवा ने कोई ने, हाल तो वेवण जी ने फोन करने केणो पड़ी के वेवण जी थे को तो मैं मोरत कढाऊं भाई, नवे दन मारा सोरा ने मारे घरे ले जाऊं। वाह भाई, तो तू के झटके फोन करे ने के। हाँ, तू तने ठा है, मारा हाउजी वे कोई भी केवे नी, तो तू मोनजे मती। तू कहीजे के ले जाओ भाई, नवे दन तो मारे घरे ले जावो नी। अरे हाँ, हाँ, मैं के दूँ हेंग। हाँ, मेली नी कोई मेली भाई, को केड़े वे तो थारे होळी पर आदमी फस भी ले जाइए, बीजे तो फस को करो। वा तम जा, तू टेम धंधा में जाओ पर कमाओ जणे वो। हाँ, हाँ भाई, जाऊँ रियो। वाह सा वाह, हमें भाई बात कर दे ने, अपोरो गटकुड़ो अपोरो घरे आई जाई। रोज रोज उठ उठ ने फोन करूँ, मने तो घणी सोळो आवे, देख्यो कोई न वंदन देख्यो जंदन कोई, मारे तो सेरा में धके और वही साले, भाई कतरा वेगो मारे घरे आवे। हेलो, वेवण सा, राम राम। राम राम सा, वेवण सा, राम राम। बीजो, की करो, तबीयत पाणी कीकर, ठीक है? ने मारो गटकुड़ो कोई करे रियो है? हाँ वेवण सा, तबीयत पाणी हेंग ठीक है, थारो गटकुड़ो खेले रियो है, कोई करे? अरे वेवण जी, मैं यूं केती, देखो होळी आई धके, नवे दन, थे को तो मैं मोरत कढाई दो, जो मारा टाबरिया ने मारे घरे लावो एक वाला। थने तो ठा है के भाई भरियो खोळे एक वाला घरे मेल दो ने मोरत हजाई दो। मैं नवे दन खर्चो करो, कतरा ही सालों मारे 20 वरों फासो अबे थाळी बाजी है घर में। अरे वेवण सा, हाल तो अतराक तो दन विया है ने हुतो ने सोरी ने, हाल तो कोई दवाई नी खादी, ने थे एड़ो वेगो कोई मोरत कढावा री बात करो। अरे वेवण सा, दवाई री क्यों टेंशन करो थे? अटे खाई लई। अरे थे देण करो मती, वटे खाए ने अटे खाए एक ही स्वाद है। नी भाई वेवण सा, ओ राजी वो ने वेराजी वो, हैं? तने ठा है, सोरी रो जापा रो कोम है, के जापो हदरियो ने जमारो हदरियो, जापो वगड़ियो ने जमारो वगड़ियो। जो मैं मारे एड़ी वेगी मारी सोरी ने भेजूं कोनी। हाल तो एक महीनो वियो है, एक महीना भरिया में फसे वटे आई, तने ठा है, हावरो है, कोम तो करनो ही पड़ी। थोड़ो बहुत आज झाड़ू काढ़ियो ने हवेर को पूसो फेरो ने फसे वो करो ने टाबरो रे गाबा धोणा ने खुद रा धोणा ने अतरो कोई मारी सोरी कोम वेवे कोई। जण वास्ते मैं तमारे फसे मेलूं। अरे वेवण जी, कोम री क्यों देण करो, हैं? अरे कोम करे ने थोरी सोरी रे हाल how घोड़ा वे जड़ी है, हैं? कोम तो मैं तो घणो ही करूँ, अभी करूँ रही हूँ हेंग घरो कोम, तो मैं तो फसे ही कर दूँ। मैं तो केवूँ मेलो भाई नवे दन मो घरे, जो मोई लाड कोड करो, ने गुटकुड़े रे बुआयो आई ने, नवे दन 12 महीना कुण देखे भाई? वाह वेवण जी, थे हमें अतरो को रिया हो, तो मैं मेलूं, मोरत हजाऊं, 4 दन राखूला। देखो, मारी सोरी कोन को कोम कराईजो मती। हाल अटी मैं तमारे हाल ने हलको नी खवाड़ूं, हेंग कोम मैं करूँ रियो। अरे वेवण जी, थे टेंशन लो मती, हैं? अरे थोर तो सोरी है ने मोर तो घरे वींदणी है नी, तो मैं तो उनको कोम नी कराऊं नी, कि हारी उम्र करनो ही से धके कोम। तो मैं मारे कोई कोम नी कराऊं नी, थे तोर मेल दो 4 दन, जो नवे दन मो घरे रही, ने फास भी भेजो। वाह जणा आई जीजो लेवण। वाह सा, वाह वेवण जी, तू करो पण न्याल कर दिया मने। हाँ, भाई नवे दन तो मोई वाट जोवो। रमेर पापा, ओ रमेर पापा, कटे गया? हाँ, कोई वियो, क्यों हाका करो हो? अरे थारी आज तो राजी घणा, हैं? अरे रमेर पापा, राजी तो वो, हैं? मारो पोतो मारे घरे आई। हैं? कोई बात कीधी? कदी आवे रियो पोतो हमें? अरे रमेर पापा, थे हमजो कोनी, हैं? मोरत कढावो ने लेवण जाओ जणे आई। ई थोड़ी आवे जको मोरत माथे गियोड़ी तो लेवण जाओ जणी आई नी। थे यूं करो कि महाराज ने पूछो, मोरत कढावो जरा झट, कि भाई माऊ जल्दी जल्दी मोरत वे जको मारे तो काढजो। वे तो काले रे मोरत आई जाए तो काले बढ़िया तेरस है, तो काले रे मोरत आई जाए तो लेवण जाओ थे, ने आपोरे पोता ने घरे लेने आओ। हाँ, हाँ, मैं जाऊँ वटे, मारे डायरी में नंबर है जको हाथा हाथ में फोन करने पूछूं। लो भाई, हमें धके होळी आई, हेंग तैयारी करूँ ने, हाकड़ियो कराऊँ ने, वा मां हेंग लुगाई केती सेती, भाई काकी सा थोरे पोता ने कदी लावो, थोरे पोता ने कदी लावो। जो मैं हेंग लुगाई ने हेलो पाड़ूं, होळी रा गीत गाई ने, हाकड़ियो वाटी ने, हाँ, साल सोळ वे भाई। आपो तो वडेरा रीत हाल हकलियो करावो। अमेरी लुगायो कोई करे? झट दे कोनी नुकती लाई देन, लाडू लाई देन, हकलियो करावी कोनी, मैं तुम्हारे हकलियो कराऊं भाई। लो, कोई कतरीक जेज लागे बात करतो ने। अरे, आई गयो, आई गयो, नेसो राखीन थोड़ो। हाँ, मैं महाराज बात कर दी, काले रो इस मोरत है, बढ़िया तेरस रो मोरत है जको काले जाइन लाई दो। वाह, वाह, जणा बढ़िया कीधो, मोरत ही आई गयो। अब जाइन लाई दो काले जाइन। हाँ ना, मैं काले कोई मैं एकलो जाऊं लेवा ने कोई? भाई ने कहणो इस पड़ी ने, इनके भाई ने। बींदणी लेवा ने जाओ तो कोई एकला थोड़ी जाओ जको। अरे, एड़ो फूटो मुंड वण्योड़ो तो, हैं? भाई ने लेवा ने जाणो पड़ी। क्यों? थार भाई रे काल दन लाई थी बींदणी जको थान लेने गया था? था कोनी? घरे बैठा था। बट सोतरी माथे बैठा था जको ई पाड़े में नी गया, यूं नी कह सक्या के थे हालो कोई। अरे, नी कियो तो नी कियो, हेंग को एक जड़ा थोड़ी व्याव जको। हैं? मैं तो कह दूं, एक वाला तो कहणो इस पड़ी नी, हाल जाई तो हाल जाई, नी हाली तो कोई कोनी, बाकी एक वाला कह दो। अरे, नी कोई हाली, वे थारा भाई है नी, वे तो आधे पे बैठ रहे हाला ने। हाँ, थे केवता ही वो न वीर वही, ने वणार खुद रे घरे काम पड़े नी, जणे यूं नी कि भाई क्या ही कोनी, खाली टाबरों ने भेज दे, आई जाए तो आई जाए। जो आपो तो जाओ कोनी, वणार काम पड़े जणे, ने वे आपो काम पड़े जणे गप देन आई जाए, कि लुंदा खावण हाथ आवे नी। अरे, तो मैं कह दूं, एक वाला हाल जाई तो ही, नी हाल जाई तो ही कोई कोनी। हाँ, हाँ, थोन कह दियो, थे केवा नी जाणो, बुढ़ा रा फरबो करो एक दन, केबो करो, वणा मुना के नन नन वणबो करो यूं। मैं भेजूं सोरा ने, रमिया ने, जो वो कह दे, हाल जाई तो ठीक, नी हाल जाई तो अपर को अड़ियो कोनी, काम घणे निकले। नी, नी, आपो ही एक वाला काम काढ़े ने बताओ जण वणा ठा पड़ी। अब मैं तो कहूँ डोटन करो नी, तो ही नी बुलावणा। कहीं टाबरों ने भेज देणा, एक वाला केने आई जाए, फॉर्मेलिटी करने आई जाए, आवे तो ही सोको, नी आवे तो ही सोको। वाह, वाह, मैं थू रियो मती बळ। कनी टाबरों ने भेज दीजे जको के आई जाई तो ही सोको, नी आई जाई तो ही सोको। हाँ, यो केड़ो मानबो करो। नी जाणे थे थारी जिद करो कि नी के मारे भाई ने बुलाऊं, नी के मारे भाई ने बुलाऊं। ये नी के भाई यूं होसे कोनी के ये अगा भाई, मोटा भाई बैठ रहे घरे, जण वे काम किकर काढ़े? जो आपो ही काढ़ देणो। लो, मैं माकन अतरी बातों करे जतरी टेम कोनी है। देखो, दन तो आई गया वळा के होळी रा। मैं मारे घणो ही काम है। वाह, वाह, काम है तो करो। भाई, घरो हेंग काम निवेड़ दियो। हैं? हेंग माइती झाड़ू काढ़ियो ने पोसा फेरिया ने ठेठ बारे तक बोरियो। अजे आया कोनी। ए भाई, नोम लीधो ने आई गया। ए, मारो पोतो आयो मारे घरे। लो, आई गया मारे पोता ने लेने। हाँ, हाँ, आई गया। सासू जी, पगे लागू। हाँ भाई, खुश रहो। मारा पोता ने दोरो मती कर बेटा। ओ मारा पोता, मारा गटकूड़ो, किकर है, ठीक है तू? हाँ भाई। वा, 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 वा। कोई वियो, क्यों रोवे? दादी कने आयो ने बेटा, हैं? सासू जी, वो तो रोज रोज यूं ही रोवे। अब इतनी तू देण मती कर, अबे घणो ही रही हो तो मैं घणो ही राख कोने। अब इतनी तू बैठ अटे नंग राख जे, मैं मार खाणो बणाऊ री जाइन। अरे सासू जी, मैं कर दूं, थे करो न मने अच्छो नी लागे। अरे बीनणी, तू देण मती कर, मैं कर दूं। हैं भाई, थारी मम्मी मने नीठा नीठ भेजी थने। हाँ, के मारी सोरी ने काम मती कराईजो। मैं तो मार नी करो काम, मैं तो घणो ही करूँ। बींदनी, थारी मम्मी थारे ओणो घालियो? हाँ सासू जी, मारी मम्मी ओणो घालियो नी, मारे 11 ड्रेस घाली ने, बाबू रे पांच ड्रेस घाली ने, वे हेंग घालिया, थोरे हेंग भाईपा में बीजा ने सब घालिया है। वण माए मजो में पड़िया नी। हाँ तो बेटा थू है के, वे खोले ने थोड़ा कट जमाई दे के, जक मैं वहां में लुगाई ने हलो पाड़ू जक पा देखी जू एक बार। हाँ सासू जी, मैं जमाऊ रियो हूँ। हाँ, मैं हेंगो ने हेलो पाड़े ने आऊँ, हाँ। बताई दो बेटा, बतावो नी, जण नी जण फसके, ई बाई एना रोणो आयो ने मन तो बताई कोनी ने, नी जण बताई दो। हाँ, हाँ, सासू जी, थे हेलो पाड़ो जान, मैं जमाऊँ, मार हेंग जमाऊँ। लो सासू जी, देख लो, मैं हेंग जमाई दिया हूँ। हाँ भाई, बढ़िया है। जोरो खर्चो कीधो था मम्मी, आम उगड़ी मात्रो खर्चो क्यों कीधो? सासू जी, मां मम्मी केवे के एक वाला मेलियो पसे वरे कोई मेलनो। जको वण मारे जण वास्ते केवे के हेंग होना रो हेमोन लाई दियो ने हाथों हाथ ने हेंग घाल दिया। हाड़ियो ने बाबू ड्रेसो ने बीजी ने सब। वाह बींदनी, लाया सो लाया, थू यूं कर, बाबू ने लेन जा परी वण कमरा में वटने, थन ठा है लुगाया आवे, जणे हेंग देखे भाई, मार सोरा नजर नजर लाग जाए, तू चल ले जा वटने, ने काजल काढ़ ने कालो टीको लगाई जाने। हाँ सासू जी, मैं लेन जाऊँ। मम्मी, ओ मम्मी, कटने गया? अरे आवड़ी, आवड़ी, टीना, my Avadhi, my सूं वटे। मम्मी, प्रणाम करूँ। कोई थोर पोता ने लाई दियो घरे? हाँ भाई, पोता ने तो लाई दियो। थने क्यों तो लेवान जाइजे। अरे मम्मी, वीर कोई वेऊ, हैं? एन टेमा तो मारे सासू जी ने ताव आई गयो। जको वे केवे के मने शॉप कने ले जाओ पेला। जो वणने हॉस्पिटल ले गया, दवाई बीजी दराई ने मैं घरे वणे ने आई हूँ। ले बेटा, थू ही देख ले, ए देख था भाभी रे हेंग होणो घालियो जको। कोई मम्मी, ए कोई अतराक ड्रेस घालिया? ए, यार ड्रेस है अतराक कोई। सो भाई, घणा है तो पर तो। राम राम ओ, गीगा दादी राम राम। राम राम सा काकी सा राम राम। थाने हेंगो नी राम राम, भाभी सा राम राम। कोई पोता ने घरे लाई दियो? हाँ भाई, लायो पसे। नवे दन मैं के घरे लावो। देखो सा, ये होणो घालियो, 11 ड्रेस तो मारी बींदणी रे घालिया ने, पांच ड्रेस बाबू रे घालिया ने, ये अने हेंग सूड़ियो ने मुठिया ने कोई, देखो ने पाउडर ने क्रीम ने ये अने टाबरो रे हेंग, अने सोरा रे वास्ते घालिया। ने वो ट्रैक्टर कां वास्ते लायो? खेत खड़ा ने? हाँ, दादा बा खेत खड़बो करी नी। अरे ट्रैक्टर कोई देखो नी, आ कार लाई कार, हैं? सोरो ने, सोरा दादी ने, दादा ने, हेंग my बेन जाई घुमान पसे। हाँ भाई, कार ने ट्रैक्टर ने हेंग लाया। आजकल टाबरों ने घणा पसंद ट्रैक्टर, जको ट्रैक्टर ने कार ने खिलौना। देखो नी, देखो नी, ते तैयार तैयार केड़ी होश वापरी, हैं? अपरे टेम है तो जन दो ड्रेस घालता ने, दो सोरा घालता ने, होणो वे जातो। ने हमें तो देखो नी, कतरा हनर वनर अतरा घालिया। कोई भाई अतरा मुठिया तरे तरे रा ने, हेंग ड्रेसों माथे कोई अलग अलग मुठिया कोई। अरे काकी सा, थे मुठियो रो तो पूछो ही मती। अबे तो ड्रेस पेरे जेड़ा जेड़ा चप्पल ही पेरे, जेड़े मुठियो, जेड़ी टीकी, वे हेंग सीजे। हाँ, नहीं बताओ, ये देखो, भाई पर गाबा न बीजा न तो हेंग अण my, bag my भरिया है। सो भाई काकी सा, उन बढ़िया होणो घालियो थो तो। हाँ भाई, बढ़िया, मोर तो बढ़िया घालियो। मोर तो घणा ही है थाकोड़ा, मैं तो मार कियो, तो यो अतरो खर्चो क्यों कीधो? जो के भाई करूँ मार तो। हाँ भाई, करी के मुंडा माथे माखी कोई नी बेवा दे, थाकोड़ा है तो थाकोड़ा वाला तो हम बत्तो करे। थाए पया वाला वे नी, वे बिसु बिसु करे। वे तो अतरो कोई लावी कोनी। था कोनी वणा रे नी, पेको बारे, मने बींदणी ना मार लाई। के भाई अतरा मातबर है, हैं, पीरिया। नी जेड़ा ड्रेस घालिया, नी जेड़ा सोरो रे न बीजा ने। कोई कोनी, ये कतरा कतरा दो खिलौना हेता। हाँ, देखो नी, अटे तो एड़ी मोटी मोटी गाड़ी, आ गाड़ी है नी, मोर खुद री लाई थी, अन मां नौणदा रे जको, रुपयो 8000 लीधो अन गाड़ी रो। हाँ भाई, के माए हूँ सेण सीजे, मन में कोड है, जको गाड़ी और ट्रैक्टर ने, अतरा हेंग घालिया ने। हाँ, ने 11 किला सीता नी घाली, ये देखो लाडू। लो पसे हेंग होणो बीजो तो देखियो ने हेंग कर दियो ने। हमें दादी नाळो कदी जगावो, गीत कदी गवाड़ो, पसे होळी आईगी, गीत गवाड़ देन वेनी। हाँ भाई, नाळो ही जगाऊं, लायो हूँ आज पोता ने घरे जको। हमें थे को तो मैं तमारे होन रे गवाड़ दूं, थोन आवो गीत गावने तो। आई ने मार सोरी आई आज तो। ओ थारी, ये नंगी नी आया, ये बुआ भूतनी बाई कोई आईगा कोई? ओ थारी। हाँ बुआ जी, हेंग याद करने लाया के नी लाया? जगलिया टोपी, आनी गळा रो रुमाल भूलने तो नी आया? भूलने आया हुआ तो थोई गीत में हुणी बोला। पसे पेटियों में थी कसे चुंदड़ी से मलेला। हाँ भाई, कसी पक्की मलनी वे जड़ी पी मली। भाई जी, थोड़ी पहले ही थी वे थे तोर पक्का लेना आए वो। नी ओ भाभी सा, मैं तो मां मम्मी ने घणो ही कियो कि मैं पक्का लाऊं, पक्का लाऊं। जो मां मम्मी केवे, हाँ, हाँ, ओनार भाव घणो ने बेटा, पक्का नी लावणा। नी भाई, मैं मां ना कियो, देखो, मैं कियो के अतरा भाव है ने लाणे सोरियो को ने अतरो खर्चो नी करावणो। मैं मार देऊ जको यूं ही दे दूं। अने ना कियो भाई, तू मां से पक्का मत लाई जे। हाँ भाई, ते को बाकी महंगी वाड़ो घणो ही वियो। हुनारो तो भाव सड़े देखो नी थे। सो टीना लावे नी, अणा हेंगोन मीठो मुंडो करावे नी पसे। लो काकी सा हेंग जणा मीठो मुंडो करो। गीगो तो के मारी दादी ने नसाऊं रे। अरे खोल फेटियो निमड़े टेरो हागेला नसावो। हाँ, हाँ, काकी सा थे तो नसाई दीजो। गीगो नसाई तो नासनो ही पड़ी दादी ने तो। पासा जाओ जणे, होंजरा आओ जणे गीत गाओ, मोकळे हबेड़ो थाने। वाह काकी सा, ओ नावल जईजो, ने हेंग जणा थे कहीजो, भरे कनी केवणो जणो नी कहीजो। हमार मैं तमार फरू यूं थाने सोरी ने भेजो, आज तो आई गया। जो ने मेलू हेंग केवा ने, बाकी थे पो कहीजो। हाँ, हाँ, मैं कह दूँ हेंगो नी, ने होंजरा आई जाओ, थे ध्यान मत करो। टीना, मैं केवूं, ये तो था भाभी हेंग थारा वेर दई ने हेंग वन वन में मेल दई, ने थू यूं करजे कि मैं आई है, थू तार रोटी रोटी खाई ले, ने बैठ ने हमार जईजो जको स्यारे को जो जको हेंग गांव में हेलो पाड़ ने आई जे, कन्ने घर मत टाल जे, सबन हेलो पाड़ जे, के मारे भतीजो वियो जको मारे घरे नाळो जगावे, गीत गवाड़े होळी रा जको सब जणा आवणो है। हाँ, हाँ, मम्मी, हमार केना हुवे जाइन। अमे मैं थाने सबोनी केवू रियो, जको शाम रा मारे घरे गीत गावन आईजो, मारे पोतो वियो जको नाळो जगाऊ रियो। और लाइक सब्सक्राइब करजो, ने कमेंट करने बताईजो, थाने वीडियो केड़ो लागे जको।